जोहार हरो, मेंदरा लक्की रई। एंगा लग्गी कि होरमर गही जमा मेंदरा लक्की रई होतिन। जमर गही मेंदरा लक्की रई है? तठ मेंदरा लक्की रई का मला? होरमर गही एंग्है कत्था मेंदरा लक्की रई। दौ कुना। जोहार, विनीता कुमारी अंड़सा केरकी रई, मंजू बखला आद हूँ अंड़सा केरकी रई। तो इन्ना ता जे रई, इन्ना ता टीप देबस्ताना बरादन एन आद हनी थंबनेल नू रई, अन्ने लेखा दिम रई, तेंगा लक्कादन। मनेख, जोहार सर। ठीक रई, दौ। तो और निकिर अंड़सकनर का? जोहार। ढेर बग्गे थरा लक्की रई व्यू। इन्ना ता टीप रई, आद रई टीप गही नामे रई ओसगा। ई टीप गही टूड़ुस तलदस अल्बेनुस मिंज। ई टीप जे रई, ई टीप ईद क्लास 10th नू रई। क्लास 10th नू मैट्रिक नू बरना बरी अइय्या नू इदिन बचना टूड़ना रई। टूड़ुस दे तलदस अल्बेनुस मिंज। ईस अल्बेनुस मिंज जे रअदस, ईस गही कुन्दरना जे मंजकी रई, आद गुमला जिला नू मंजकी रई, गुमला जिला गही आकाशी पकरी टोली नू ईस गही कुन्दरना मंजकी रई। कुन्दरना चान जे रई, आद 1942 ईस्वी रई। ते का बारी यानी स्वदेशी आंदोलन मना लगिया, आ बेड़ा नू ईस कुन्दरका रअदस। कोड़ेम ती मेंदरा लक्की रई, कोनो दिक्कत मल रई, कोनो प्रॉब्लम मनो होले तेंगके। और एन्ने लेखा दिम क्लास नन्ते रओन, ओन्टा और क्लास रई, बहुत महत्वपूर्ण क्लास रई। आद शनिवार गे मखले एतवार गे ननोन निश्चित रूप से रई। माख़ा बक्की ननोन। तो एन्ने लेखा जे टाइमिंग रई, 9:30 बजे लेखा नू, एन्ने लेखा टाइमिंग नू बरके। तो पलामू सरना ब्लॉक, जय धर्मे साहेब, जय धर्मे। तो इन्ना ता जे टीप रई, ओसगा, ओसगा आ ओसगा दिम रई, जे नम्है असन रई, ठीक रई, ओसगा रैट चूहा एकादिन बअदत। ईद नम्है मझी नू दिम, मझी ता दिम के। ओन्टा ख़द्दस इदी मुन्द नू ओन्टा खीरी तेंगोन छुटी कोना। ओन्टा ख़द्दस रअदस आस एका बेड़ा नू हनी ख़द्द परिया नू रअदस, आ बेड़ा नू पहला दूसरा क्लास लेखा नू। तो आसिन बअनर कि हनी पालतू जानवर गही नामे टूड़ाई। हने आ ख़द्दस पालतू जानवर नू जे जी जोत रई अइय्या नू आस हनी ओसगा टूड़दस चिदस। एन्देरगे कि आस बअदस कि अरे पालतू जानवर जे मनी आद एड़पा नू रई, जैसे एकासे अड्डो रई, एड़ा रई, अन्ने ओसगा हूँ पालतू जानवर रई। एन्ने लेखा मल्ला एन्दरा के हूँ, एन्ने लेखा खीरी ओन्टा रहचा। लेके ई टीप नू बस्ताना ती मुन्द, जोक बेड़हा बकरी, अन्ने लेखा ओन्टा चाचका ओन्टा दो ठो कत्था तेंगना चिदे। अन्ने लेखा निमा गे एकाद बचना नू बेड़हा लग्गो या मला ख़ालक्कादर कमेंट ननके अदिन तेंगोन। बेबदु मने मंजा केरा मल एल्चना। अनैत मने बग्गे। ससाइत मने दुखे। छटका ख़ेस इन्ना गे जो ख़ेस इया गुट्ठी गे रई मला अदिन। अच्छा, मड़ाइत अड्डा कमना। कलगी पल्ल ती ख़ेस्सन तुड़ख़र मोख़ना। डेलगी ख़ेस उइना गही सन्नी संजगी। ख़ंदओ मने लाता कमी, चूरी मने लाता ता ख़ज्ज। एन्ने लेखा दिरी जोक मंजा केरा अक्कुन नाम बचते टूटते कालोत, अन्ने लेखा कत्था नू फिर तेंगोत उठिन। ठीक रई? एकासे लग्गिया तेंगके? हाँ। अक्कुन नाम बचता एरदत। टूड़ुस जे रअदस, जे अल्बिनुस मिंज जे टूड़ुस रअदस, आस गही जोक पोथी रई झारखंड विरासत, कुँड़ुख़ हास भासी, कुँड़ुख़ हास भासी मने बचना टूड़ना रई। अरा झारखंड गही चींख़ना ओलख़ना एन्ने लेखा आस टीप टूड़का रअदस। अन्ने लेखा दी आस गही जे टीप रई, अय्यन ई टीप जे रई, ई 10th class गही ख़द्दी चंदो पोथी ता हिके। टूड़ुस बअदस, ओसगा जौत बेबदु अनैत अलरगे ची बग्गे ससैत। सॉरी। ओसगा जौत बेबदु अनैत आलरगे ची बग्गे ससैत। ठीक रई? तेंगदस, ओसगा जौत जे रई, आद निकिर ती मला एल्ची। अरा आद एन्देर ननी आलर गही बग्गे ससैत ची। ची बग्गे ससैत आलर गे कत्था हनी मंजा केरा गही कि ओसगा जे रई आद निकिर ती एल्ची गुट्ठी मला। ओसगा निकिर ती एल्ची मला। अरा आद आलर गही, आद एन्ने लेखा ननी कि एकाती आलर ससैत, आलर गही ससैत मनी काली, आलर गही दुखे मनी काली, अन्ने लेखा नलख मनी। तो नम्है मझी नू जे ओसगा रई, आद एल्ची तो मला आद निकिरिन। आस गही पत्ते दिम कत्था रई, आद एल्ची गुट्ठी मला, एकतर हूँ काली बरी, एकतर हूँ चइल काली, अरा एन्दरा एंकी मुखी तूरी, एन्दरा एंकी ननी ची। पहें अबड़ा सब ती दी जे नेखा हन नुकसान रई, आद आलर गही नुकसान मनी। अन्ने टूड़दस आस, हल छटका कुट्ठिन मड़ईत, ख़ोता अट्टर धनवी जईत। आस बअदस, टूड़ुस बअदस कि ओसगा जे रई, ईद रई एन्ने एन्ने लेखा मल्ला, ईद एन्देर ननी ख़ल्ल नू कोरी काली। और छटका, ख़ल्ल नू छटका कुट्ठिन जे ख़ल्ल नू ये ओसगा जे रई आद ख़ल्ल नू रओ, ख़ल्ल नू एका बेड़ा नू, एक ख़ेस्स हनी पानी काली, आ बेड़ा नू ख़ल्ल नू काली, अरा छटका उसन रओ, तो कुट्ठी उसन रओ, अरा असन इदी मड़चका रओ, असन इदी कोरचका रओ, अत्रा एत्रा। अरा एन्देर ननी, आद असन कालो दरा ख़ोता कमी। ख़ोता कमी, ख़ोता अट्टा, अस दरा धनवी, असन ख़ोता कमी दरा असन नू ख़द्दन जनमी ची, ता तंग्है जैतन बढ़वी। ता ख़ल्ल नू एरो कालो, ख़ेस्स ख़ल्ल नू ख़क्खरो कालो, या एकसानी छटका रे, यानी कुट्ठी ख़ेस्स उठी उइना गे अड्डा जे रई, एकाइन उइदत, अदिन कुट्ठी, असन इदी कोरो कालो। या अत्रा नू कोड़ा तरा उक्का कारो, अरा असन इदी आ तंग्है ख़ोता कमो, अरा अइय्या नू ख़द्द गुट्ठी ढेर बग्गे जनमी ची। एन्ने लेखा ई नलख ई ओसगा ननी। ख़ेस्सन कलगी मूखी भोकोड़ मोड़न तूरी डेलगिन उम्पी ढोढोंग। ख़ेस्सन कलगी मूखी भोकोड़ मोड़न तूरी डेलगिन उम्पी ढोढोंग। ई जे ओसगा जे रई, आद एन्देर ननी, अदिगे नलख बड़ा हन्नी लेखा रई। आद ख़ेस्स गुट्ठी रई, अदिन मूखी। एकासे पल्ल ती ख़ेस्सन एन्ने लेखा मूखी, एलखी ची कि चोप्पा उरखी काली। ख़ेस्स गही चोप्पा उरखी काली, अरा ख़ेस्स गही उला तरा जे तीख़िल रई, अदिन आद मोख़ी लुई। ते तीख़िलन तीख़िलन मोख़ो, आ चोप्पन असन इदी अम्बो चिओ। ते एन्ने लेखा ईद नलख ओसगा ननी। आद जमंग मल मोख़ी। ख़ेस्सन मला, ख़ेस्स गही चोप्पन ओथरो चिओ, अरा तीख़िल मोख़ो लो। आ चोप्पन अम्बो चिओ। एरना गेच्छा ते एरना ते लगो का अरे, ख़ेस्स तो रई, एरे हेद्दे ते काले दरा होले, अरे, ई तो एन्दरा हूँ मल्ला। तो अन्ने लेखा दिम ई ओसगा हूँ नलख रई। ई ओसगा गही नलखन टूड़ुस तंग्है टीप ती तेंगा बेद्दा लक्कादस। तादिन बअदस, ख़ेस्सन कलगी मोख़ी भोंकोड़, मोड़न तुरी डेलगिन उम्पी ढोंढो। आद जे ख़ेस्स इन्ना गही जे संजगी कमचका रई, एकसानी ख़ेस्स उठी या अगले कोनो हड़का उठी कमचका मनी, एन्दरा हूँ कमो दर your, जैसे कि ड्रम गुट्ठी नू इन्नर आलर उठी, अरा कुट्ठी नू हूँ इन्नर। तो अन्ने लेखा जे रई, असन आद कोरो कालो, अरा एन्देर ननो चिओ, उम्पो चिओ। उम्पो चिओ, अरा अइय्या तो कालो अरा बरो अरा ख़ेस्सन मोख़ते मोख़ते उर्मी मुंजो चिओ। एन्ने लेखा नलख ई ओसगा ननी। आ तेंगदस ईस, तेताली सुकठी भंग भंग पोटोंग, अरगो अड्डा नू हूँ ढोंग ढोंग। ती तेंगदस कि भाई, ई जे रई, यानी, एकासे ननी ची, एकासे तेताली जे रई, ख़ाई काली, तेताली, अरा वहन एन्दरा नुके उल्ला एन्दरा हूँ मल्ला, अन्ने लेखा दिम ईद ननी ची, ईद उम्पी ची। तेताली जे रई, अदिन मोक्का दर, एन जे ख़ाई काली अरा जो भोंको मनी काली, जे नी पोचगोट मोख़ी दरा मुंजी ची, होले एन्दरा हूँ मल्ला एन। जैसे हने अदिन हनी ख़ोट्टे होले एन्दरा हूँ मल्ला एन। अन्ने लेखा दिम ईद जे डेलगी रई, जे संजगी जे इका रई, एन्दरा के ख़ेस्सु इका रई, अदिन अन्ने लेखा ईद ननी ची। कारा ईद हुरमी हनी रई काली, अरा हुरमी ख़ेस्स हुरमी ती मुंजी ची। अन्ने लेखा ईद ननी तेताली गही सुंगठी लेखा, तेताली ख़ाइका हनी लेखा सुंगठी देवाना। उल्ला बीरी ख़द्द बोच्चो छेछेम, उल्ला बीरी ख़द्द बोच्चो छेछेम, माख़ा मंजा किलोर कोतोर एम एम। ई तेंगदस, ई जे ओसगा जे रई, ईद उल्ला बक्की एन्दरा हूँ मल ननी, छछेम ओन गुसन उक्का रओ। एन्दरा हूँ मल ननी ईद। अरा जैसे ही एकासे ईद माख़ा मंजा, अरा ईद उरखी काली, ढोक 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 उरखा रओ। तो माख़ा मनी अन्ने एड़पा नू बरो कालो, झपट झपट नना तरा तरा कुद्दका कुद्दो, डेगचका कुद्दो, ढड़ंग ढुड़ुंग मेंदरका कुद्दी, अन्ने लेखा नलख दिम ई ओसगा गे रई। उल्ला बक्की एकसन रई ओसगा निकिर मला ख़नर। एकासे माख़ा मंजा, ढड़ंग ढुड़ुंग ननो एक हन्ने अदिन, कट्टू थड़िया अदिन खत्ताचका कुद्दो, एन्दरा हरो का, अरे एन्दरा रई मल रई, एन्दरा रई बरचा अन्ने लेखा ईद ननी। ती ईस दिम तेंगदस दिम कि उल्ला बीरी ख़द्द बोच्चो छछेम, ख़द्द नने ओसगा ख़द्द ठिर होरमा चुच्चेम चुपचाप से रखो। माख़ा मंजा किलोर कोतोर एम एम। आदन चु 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 नन्ते रओ आद। अन्ने लेखा ननी आद। अन्ने लेखा दी कत्थन इसिन तेंगदस। आलतेन बओर पहेम हेड़ेम जेड़ेम, सरखो उड़ुंग नू बोंगो डेलेम डेलेम। आलर उठी बरोर उठी, होले आद हतरे ते हेड़ेम जेड़ेम मना हेलरो, बोंगा हेलरो, अली बरचक गर बरचक गर। एकासे माख़ा बक्की एड़पा नू जैसे कोरे, एन्दरा हूँ मल्ला। जैसे ही बली तिसगे दर कोरे एड़पा नू, डड़ंग डुडुंग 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 हुरमी हनी बोंगो कालो। अरा इत बने सरखो उंगुड़ नू बोंगो डुलेम डुलेम। इन्हें जैसे ही निकिर हनी बली तिसगाचर एरियर, अगर बिल्ली दागचके एरियर चो, ओन बेड़ा तो एरो लो उंगुड़, फिर टाक से हुरमी बोंगो। अन्ने लेखा नलख दी ई ओसगा गी मनी। ती ओसगा गी कत्था तेंगा लक्कादस कि ईद एन्दरा हूँ मला, बस एकसानी नला गुट्ठी नन्तार नना लक्की रई, अरा आलारिन सरखाचका कुद्दा लक्की रई, कि निकिर बरा लक्कना। एकासे आलर बरोर, बलिन जैसे ही हनी तिसगोर, अन्नेंग ईद डगोदरा बोंगो। अन्ने लेखा नलख ई ओसगा गही रई। अदिन तेंगदस हनी टूड़ुस तेंगदस तेंगा हनी ख़ंदओ उल्ले उल्ला ख़ेस ख़ल्लन, चूरी ओथरओ एदो ख़ली ख़ोलन। टूड़ुस तेंगदस कि ख़ंदरो ई जे रई एन्देरन उल्ला बकी लग्गी ईद ख़ंदरी काली ईद। आर उल्ले उल्ला ख़ेस ख़ल्लन। ख़ेस ख़ल्लन नू झुमुट मनो असन दिम कोरचका रओ ईद। असन कोरोद एन्देरन ई ओसगा ख़ंदरका रई। एन्देरा कि नलख गुट्ठी नन्ना मला, बस असन कालो आर ख़ंदरका ओंगरो। अन्ने लेखा। अरा एन्देर नू चूरचका कुद्दो, चूरी कमो, चूरी का ख़ज्ज गुट्ठी यानी लाता गुट्ठी कमी वाला छोटी छोटी यानी ख़ज्ज जे मंजा केरा चूरी। चूरी ओथरो कोरो कालो और चूरी ओथरका कुद्दो, ओथरका कुद्दो। चूरी ओथरो एदो ख़ली ख़ोलन। तो आ जे चूरी ओथरका कुद्दो, ओथरका होले ख़ेस ख़ल्ल नू कालोर होले चूरीन एरोर गुट्ठी होले असन ख़ोल हने ओसगा गही ख़ोला एथरी काली। एन्देर बअना। तो अन्ने लेखा ई कत्थन ई तेंगका कुद्दोर। करमचंद बादस एका क्लास ता रई, 10th class ता रई, मैट्रिक तक हनी रई, चलरा लगी रई कुन। तो ई जे ओसगा जे रई, ओसगा गही नलख अन्ने लेखा दे रई। ईद ओसगा एन्देर ननी, ईद ननी, ख़ेस ख़ल्ल गही उल्ला तरा कोरो कालो, अरा असन तूरचका कुद्दो। तूरो अदर एन्देर ननो, असल नू एन्देर ननी ओसगा, ओसगा एन्देर ननी लाता कमी आइता ख़ज्ज ओथरते काली, अरा आ लाता उल्ला तरा आद ख़ेस्सन होई काली। अरा एरोर गुट्ठी निकिर होले अदिन को हनी ख़ोला दिम एथरा ओंगी। तन्ने तुहाँ आलर अख़ना कानर कहाँ इसन ओसगा रई, ओसगा पिटुर लाता नू दिम एरा दरा अख़नर कानर। त अदिन ईस बादस टूड़ुस तेंगदस अइन, चूरी ओथरो एदो ख़ली ख़ोलन। अच्छा। झुड़ नू नूख़रो एरो अल्लन। ई तेंगदस ओसगा जे रई झुड़ नू रओ। झुड़ नू कोरो कालो अरा आस गोत एरते रओ। अरा नेकन एरी अल्लन। अल्ला जे रई मला अदित इल्ची। तो एरका कुद्दो कहाँ पहरादार निंचका कुद्दी, ओसगा के ने बरा लक्कन, ने काला लक्कनर, एकासे रअनर, एका तरा काला लक्कनर, मला बरा लक्कनर, एन्देर नना लक्कनर, आ जा हनी मंजा होले नूख़रना एरगी नलख मंजा का चुगुड़, चुगुड़, चुगुड़ नन्ते भुंगो कालो। अन्ने लेखा दिम कत्थन ईस टूड़ुस तंग्हा बकुन टूड़ा लक्कादस, तंग्हा टीप नू टूड़कादस। कुड्डी एरर अम्बो उड़ुम डुलुम। ई तेंगा दिम लक्कादस कि ईद सरखाचका कुद्दी ओसगा अरा एरका कुद्दी ने बरआ लक्कनर, ने काला लक्कनर, आद एरका कुद्दो। अरा एकासे कुड्डी एरिया लोच्चा, कुड्डी एरना कत्था मंजा केरा, ओसगा पिटुरिन एरिया लोच्चा। होले तो आद भुंगो, डेगच डेगच भुंगो, भुंगा, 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 बरचर केरर एमन पीटा गे, एन्ने लेखा नलख हूँ मनी। तो ई ओसगा पिटुर गे ले तो बग्गे हनी रई, एन्ने लेखा ओन्टा जातिया जे रअनर, आर जे रअनर, आर गे नलख दिम रई, अदिन रई, ओसगन एरका कुद्दोर, ओसगा एकसन केरा मल केरा, अरा ओसगा गे लातन एरोर, ख़ल्ल उठिन अरख़ोर गुट्ठी, अरा अजगुत लातन एरते एरते अंड़सोर कालो, फिर ओसगन हुरमी पिटोर लोहोर, फिर ओसगन धरोर लोहोर, फिर ओसगा जे ओन गुसन ख़ल्ल नू ख़ेस्सन बेंदी दरा उइये। ख़ेस ख़ल्ल ती हनी ख़ेस्सन होई, अरा होआ दरा ओन गुसन मड़वी दरा उइये, अदरा ख़ोड़ी दरा उइये। त आ ख़ेस्सन दिम आर ले होनर। त आ अदिन मना आर एन्देर नंजर, आ आलर जे नंजर, हनी इदा ओसगा गही बेंदाचका जे रहचा ख़ेस्सन अदिन आर ख़ड्डर। ख़ने अदिन दिम अन्ने लेखा आलरिन बअनर मुसहर। मुस मने मंजा केरा हनी ओसगा, हर मतलब मंजा केरा ख़ड़ना। ख़ने अन्ने अदिन ती आर गही नामे दिम अन्ने लेखा मंजा केरा। ठीक रई? तो अन्ने लेखा दिम तेंगा लक्कादस कि झुंड नू नूख़रो एरो अल्लन, कुड्डी एरर अम्बो उड़ुम डुलुन। बीड़ी पुत्तिया मनो चरम चोरोम। बीड़ी पुत्तिया मनो चरम चोरोम, ख़न्दर आलर ओर तोरोम रोसोम। तो ई तेंगा लक्कादस कि ई जे रई एन्देर ननी कि बीड़ी जहाँ पुत्तो कालो, होले ओसगा उरखो कालो। एन्ने हूँ ख़ेस ख़ल्ल नू एरा लो जहाँ बीड़ी पुत्ताड़ो हुरमी ख़ेस ख़ल्ल ती उरखा दरा एड़पा तरा बर्रा हेलरो, अरा एड़पा तरा कोरा हेलरो, अरा हनी एकसन ख़ेस गुट्ठी कारी, अनाज पानी कारी, अनाज दाना गुट्ठी कारी, असन दिया ओसगा अंड़सी। अरा चकु चुकु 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 नन्ते नन्ते आद अन्ने लेखा असन अंड़सी काली। अरा एन्दरा एरी कि ईद आलर ख़न्दरर के मला ईदिन एरका कुद्दो। माख़ा बक्की दी मला, मा बीड़ी पुत्तो दरा बरो तो जरूर, बीड़ी पुत्ते ती पद्दा नू ओसगा गुट्ठी एथरा हेलरी। काले बरे होले ओसगा तो एथरी काली ख़ल्ल तरा, ख़ल्ल ती एड़पा तरा बरना लेखा नू एथरी काली। पहें आद असरा एरी कि आलर एकाबरी ख़न्दरोर, अरा आलर एकाबरी ख़न्दरनर होले आ एड़पा नू कोरी काली अरा कुद्दका कुद्दी। आ छपर मइय्याँ होती हूँ काली बरी अन्ने लेखा पचरी नू अरगो उठी, एकसन हनी कारी, हनी ख़ेस कारी असन अंड़सो, अन्ने लेखा ईद अंड़सनु काली। ई टीप नू जो टूड़ुस जे रअदस आस ओसगा गही नलख तेंगका रअदस कि ओसगा जे रई आद एन्देर ननी। ई टीप नू आस तेंगा लक्कादस कि ओसगा जे रई आद हनी रई ओन गुसन अरा आद एरका कुद्दी आलारिन, सरखाचका कुद्दी आलारिन, आद खोता कमी दरा ढेर बग्गे ख़द्दारिन जनमी, कुदरती दरा ढेर बग्गे ख़द्दर जे रअनर आर हूँ कुद्दका कुद्दनर अतरा हितरा, अरा जे आलर जे रअनर एकसाने कुट्ठी कमचा दरा उइकानर, अइय्या नू ख़ेस्स गुट्ठी कानर, अजगुन दिगरो अरा अदिगे हुरमी ख़ेस्सन मोख़ी लुही। अरा अदिगे चोप्पन अम्बो चो, अरा तीखलन मोख़ो दरा मुंजो चो। एन्ने लेखा नलख नन्ना ती आलर गही दुखे खिलपायत बरी काली। एन्देर कि जे ख़ेस्स रई, आ ख़ेस्स ती दिम आलर गही नलख मनी, जे ख़ल्ल उखड़ी ननू अबुर आलर रअनर, आ ख़ेस्स गही उपजा ती दिम आर तंग्हा उज्जना बिज्जना गही नलख नन्नर। क्या एन्देर बाचका रई कच्छप उराँव, SI नू काम ननो सर। अक्कुन तो फिलहाल तो ई तो 10th class गही हनी कोर्स हिके, दिन बा पोल्लो नेन के SI नू बरोक, SI Honey, एन्देर हनी, दरोगा गही कत्था, दरोगा गही कत्था तो मला, लेकिन हनी नू बरा ओंगी ईद, एन्देर बातत, एक्साइज सिपाही जे रई या सिपाही लेवल गे जे रई, अइय्या नू ई बरा ओंगी 10th class ता। 10th class ता जे हनी कुँड़ुख़ रई, आद अइय्या नू तो बरा ओंगी। ती 10th class गे हनी जे लेवल गे जे रई, एकासे मंजा केरा हनी इदा, उत्पाद सिपाही गे रहचा, या सिपाही गे, अइय्या नू ईद बरा ओंगी। अरा SI जो मंजा केरा, आद मंजा केरा हनी ग्रेजुएशन लेवल गे, तो अदिगे सिलेबस जुदाम रई। लेकिन ती टीप तो मुंजरा केरा, टीप गे हनी तिंगकन चिकन। इदिन कत्था रई कि ओसगा जे टीप रई, इदिगे टूड़ुस अल्बिनु मिंजस रअदस, अल्बिनु मिंजस गही पद्दा हनी गुमला अकासी पकरी टोली मंजा केरा। अरा ई टीप नू टूड़ुस हनी पद्दा खेपा ता रऊ अब ओसगा गही कत्था तेंगकादस। ओसगा जे रई आद ख़ेस ख़ल्ल नू रई, ख़ेस ख़ल्ल नू रई, अतरा रई असने लाता कमी तूरी अदर अतरंग रई, अरा बिड़ु पुतना ख़ोख़ा नू आद आलर गही ख़न्दरना गही नलख असरा एरी, अरा अदी ख़ोख़ा नू आद बरी दरा हनी कुट्ठी उसन या डिलगिन उसन हनी बरी दरा, डिलगिन उम्पी दरा, ख़ेस गुट्ठिन हुरमी मोख़ी लुही, एन्ने लेखा नन्ना ती आलर गही खिलपायत मनी अरा ससाइत मनी काली। लेन ती टीप मुंजरा, एन्देरिन कत्था मेन्ना रई, होले मेना लोहा। CGL एन्देर कच्छप उराँव एन्देर बालकदस CGL और C बचा कब ती चालू मनो। क्लास चालू रई, एन्ने लेखा बरते कालो, एन्ने लेखा तेंगते कालोन। अइय्या नू हनी नीम जे एंग्है चैनल नू रई, अइय्या नू नीम चले काला हनी नू, प्लेलिस्ट नू चले काला, असन एका एका ती ते एका हनी वीडियो सब्जेक्टिव मनी, माने जैसे कि अगर मान ले मैट्रिक ते एका वीडियो मैट्रिक ते संबंधित रई, होले आद मैट्रिक गे हनी प्लेलिस्ट नू ख़क्खरो कालो, अरा जे ग्रेजुएशन संबंधित रई आद ग्रेजुएशन गे लिस्ट नू चली बरी। अन्ने लेखा आद अन्ने खट्ट दन चिदन अइय्या ती रई। ठीक रई, अइय्या ती हूँ काला ओंगदर। और ओन्टा कत्था रई कि ने हनी कंपटीशन तैयारी नना लक्कानर या जे भी नना लक्कानर, चाहे आद मैट्रिक लेवल, इंटर लेवल या ग्रेजुएशन लेवल या ई हनी कंपटीशन लेवल गे नू तैयारी नन्नर उठी। आर ओन्टा ऐप रई, ऐप रई, ऐप गही नामे रई रंपा एकेडमी। नोट नना लोहा, रंपा एकेडमी। अइय्या नू काला दरा नीम हनी आ ऐप नू काला ओंगदर और असन नीम जे ऑनलाइन रई टेस्ट गही नीम हनी प्रैक्टिस हूँ नना ओंगदर और ई प्रैक्टिस फ्री रई। असन नीम काला दरा हूँ नीम प्रैक्टिस नना ओंगदर। असन हनी ई ऐप गही लिंक एन इय्या नू चिचिकलोन, एन्ने लेखा नीम काला दरा हूँ नीम सर्च नना ओंगदर हनी नू, गूगल प्ले स्टोर नू। ऐप गही नामे रई रंपा, RAMPA, रंपा एकेडमी। असन काला दरा नीम क्वेश्चन जे रई हनी ज्वाइन नना लोहा, आ ज्वाइन नन्ना गे ख़ोख़ा नू फ्री टेस्ट नू काल के, फ्री टेस्ट नू काला दरा असन हूँ नीम फ्री टेस्ट नू नीम ज्वाइन नना ओंगदर अरा प्रैक्टिस नीम नना ओंगदर। ई बग्गे कत्था बआ लक्कादन। इन्ना गे इदिम बग्गे नेला इन्देम बजे, 9:30 बजे माख़ा पुना चैप्टर होआ दरा बरोन। आ गूटी होरमारिन दव माख़ा।